मोरो जगन पीर। नारद जी मृत्यु लोक में आवे, अत्रेय ऋषि की पत्नी अनुसुईया के पास, और अनुसुईया ने द्वार पर आवे, नारायण नारायण करता। माता अनुसुईया बड़ा प्रसन्न हुआ, आओ नारद आओ, देव ऋषि नारद आओ, आज तो बहुत कृपा करी यार नारद मुनि रो म्हारे घर पधारणो। जद आओ बैठो नारद, देव ऋषि नारद बैठो, जलपान करो, भोजन करो। कियो माता भोजन काई करां, म्हारे पास में तो पांच चीणा है यार, मैं तो प्रण ले लियो, ए चीणा कोई आपरे सत्तू भूंज दे तो मैं भोजन कर लां। कोई संसार में मोटी सती हुवे तो। बा सती अनुसुईया कहे के मोटी तो मैं कोनी, पण देव देखां नी केड़ा चीणा था। अब वे चीणा लेपणा और ऊपर दूसरो हाथ जोड़ियो और वे देपणो और हाथ जोड़ करके सूर्य भगवान के सामने जोड़िया है। पांचू चीणा हथेली रे मायने और हाथ जोड़ सूर्य भगवान के, हे सूर्य नारायण, हे सूर्य भगवान, अगर मैं म्हारे पतिव्रता धर्म को पालन करियो है, अगर मैं सत पर चाली हूँ, तो आपरी कृपा हूँ और पतिदेव री कृपा हूँ चीणा है जको भूंजी जाओ। भूंजी जाओ। कोई चूल्हा माथे चाढ़िया, कोई गैस माथे चाढ़िया। हाथ में है कि भाई? पाछे हथेली खोली जण बे चारों ही राख, पांचों ही चीणा राख बणोड़ा। नारद जी के ज्यादा ना ले मती, हो सके धुड़ ज्यादा। हाँ। आपता रहना ही जरूरी है। जरूरी है। हाँ, अब बड़ो भोजन करके और देव ऋषि नारायण नारायण करता, काई तो भगवान शंकर के द्वार पर विचार करे बठे हालां। वे कहता नी, ए चीणा भूंज दे जको म्हाऊं मोटी हती है। हाँ। पहला हती रो परचो बठे ही बतावां। तो देव ऋषि नारद काई तो शंकर भगवान पे आए, द्वार पर आवे, काई बात में देखो। बोलो राम जी महाराज की जय हो। एक समय मुनि नारद आया शिव शंकर के द्वार पे, और उसी सती का भजन सुनाया धुन वीणा की तान पे। सती अनुसुईया रो नारायण नारायण करता नाम लियो, वीणा पर भजन गायो है, और पार्वती रा आग पलीता उपड़ गया। मारवाड़ी में किया करे, छछवारी छछवारी ने भावे कोनी। विचार की रे, म्हां ऊपरली हती भळा कुण यो, भळा गीत नुवा केरा, वो लॉन्च कणो यो भजन। उसी सती का नाम सुण्या है, पूछण आया पार्वती। अरे कहो नारद, मेरे से बढ़कर हुई दुनिया में कौन सती? क्यों, तू भजन कीरा गावे रे? नारद जी के माता, मैं तो कोई दुनिया में मोटा सती है जकां रा भजन तू पूछ्या तो ई म्हारो भजन गाई, नहीं तो ही प्रसन्न हुआ। और देवता चित ना धरई, हनुमत सेई सर्व सुख करई। हनुमान जी रो ध्यान धरे, दूसरो देवता आप ही प्रसन्न हुआ, इणी प्रकार मैं तो सती रा अनुसुईया रा भजन गावां जको। क्यों, म्हां ऊं मोटी सती अनुसुईया? क्यों लो। भिंटोरा रा भिंटोरा उड़े, पण पुणिया रे पता लागे नहीं। क्यों, मोटा रे काई है नहीं, क्यों ए चीणा केवे मोटी है। थां ऊं तो भूंजीज्या कोनी, ए पड़िया भूंजूड़ा। क्यों, मृत्यु लोक में म्हां ऊं मोटी सती है? क्यों लो। थे तो बार दायज में आवड़ा ज्यां लागो। म्हां ऊं मोटी सती है, क्यों थे तो काम में पुआओ। क्यों जण ठहर जा। भगवान शंकर ने आवण दे। क्यों बात है जाणो और भगवान शंकर जाणे। मन मन में के म्हारो तो काम सफल हो गयो। बस, हम थे जाणो, शंकर भगवान जाणे। मैं तो म्हारा भाटा भिड़ा दिया। और निकलती टाइम कहे के माता हाची पूछो नी, थे को म्हां ऊं मोटी सती है जण हूँ थाने श्याप कहना सुखी रहना। सुखी रहना। हाची बात बताओ काई, क्यों काई? क्यों तुम तो माता पहुंच ना सकोगी उस नारी के केश को। थां ऊं तो बीरा बाल ही ओढ़को वे नी। तुम तो माता पहुंच ना सकोगी उस नारी के केश को। अर बा 6-6 महीना रा बालक कर दे ब्रह्मा विष्णु महेश को। सतियों में एक सती अनुसया, धिन पति उपदेश को। अब बठ भाटा भिड़ा और नारद जी बठूं काई तो आगे बैकुंठपुरी विष्णु भगवान के धाम चाले और काई बात बणे देखो। शंकर भगवान पार्वती रे घरे भाटा बीड़ा नारद जी बठे नारायण, नारायण, नारायण करता आगे चल्या, बैकुंठ धाम गया है। वहां से नारद चलकर आया विष्णु भवन के द्वार पे, और उसी सती का भजन सुनाया धुन वीणा की तान पे। सती अनुसुईया रो भजन गायो और माता लक्ष्मी के रे, नारद, किरा भजन गावे रे? कि माता, मैं तो भजन कोई संसार में सती जती है जकां रा ही गाऊं। माऊं मोटा सती। क्यों थाऊं तो मैं सीणा, थे तो क्या चेंज करा ला। ए भोजन जनाला कोनी। कागली लिया, थोथा लिया। ए देखो, सती वे नी, गी अंधारे में छानो करने आप सत्तू ही भूंजिया। थे तो सती रती कीं कोनी, थे हो ज्या ठीक है। भगवान विष्णु है जण थारो काम चाले। हाँ, बाकी थाने क्यों हथीवाड़े में कीं कोनी। क्यों माऊं मोटी सती है, क्यों मृत्यु लोक रे मायने जय जयकार हो रही है, जय जयकार। मृत्यु लोक रे मां जय जयकार हो रही है, क्यों मारी, क्यों थारे तो आले लोक मिंदर पोतण लाग गया हृदय। क्यों काम रा कोनी। ठहर, भगवान विष्णु ने माऊं मोटो ही बल सती मृत्यु लोक मुझ ने मारी काई। बैठ रही। पांचवां झाल पड़िया नारद जी बठूं। कस गया? आज्ञा वे मार डाक कई घरां री लेवड़ी है। वितरण करनी जरूरी है। हाथ जोड़कर विद्या मांग कर ब्रह्माणी के पास गया। अरे ब्रह्माणी को सुना रहा है उस नारी संदेश को। अरे 6-6 महीना रा बालक कर दे ब्रह्मा विष्णु। ब्रह्माणी ने जो आ बात के वे के थे के अन में हाथी मोटा, ए चीणा भूंज दे जको माऊं मोटी सती है। ए देखो मृत्यु लोक रे मायने अत्रे ऋषि की पत्नी सती अनुसुईया, जको रो नाम लिए पाप झड़े। ए मोटा हाथी है, थे तो कीं मोटा हाथी कोनी। थे तो मारी पूछ मानो जण तो, मन पूछो जण तो हाव डुप्लीकेट ही हो। ए ब्रह्माणी ने रीस आई है, क्रोध में देख करके विचार कियो, अबे तो आपां तीनां रे ही काम कर दियो। तीनां नहीं है, तीनां रे घर में बाटा गला भिड़का लड़ा। और नारद जी काई तो आप बठूं अंतर ध्यान हो जावे काई, ब्रह्माणी, लक्ष्मी जी और माता पार्वती अपने अपने पतियां सागे काई झगड़ो करनो, लड़ाई करनी शुरू कर दे। तीनों को बेंका कर नारद आप हो गए अंतर ध्यान। तीनों को बेंका कर नारद आप हो गए अंतर ध्यान। तीनां ने आप री मां धूल भाटा करार बठूं आप हो गए अंतरध्यान, आप तो गायब। ब्रह्माणी ब्रह्मा को केवे, घटा जगत में मेरा मान। ब्रह्मा भगवान आवता ही गायत्री गळे पड़ी है, कियो लो, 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 मृत्यु लोक रे मायने म्हाऊं मोटी सती। नारद के थारा तो पग पाछा चौका ही उठा गया। ब्रह्मा भगवान कहे गायत्री, दुनिया में बड़ा बड़ी रा डेर बाजे है, कोई मोटी सती है तो बड़ी है, कियो म्हाऊं मोटी क्यों है? है कौन मोटी है? जद के ब्रह्माणी ब्रह्मा को केवे घटा जगत में मेरा मान, लक्ष्मी जी विष्णु को केवे, शिव शंकर को पार्वती। पार्वती। अरे स्वामी, आपको ध्यान नहीं हुई दुनिया में कौन सती? कौन सती है? थाने काई ठा कोनी? ध्यान करो। म्हाऊं इतना दिन छुपार क्यों राखी? हाँ, लुकी गया। बिन काई है इतनी मोटी पाळी है कियो? हाँ। ये काई वरदान दे दे कियो बिने ओवरलोड करी है जको म्हारा बठे कोई अता पता ही कोनी। वरदान दो। शंकर भगवान कहे, थे तो बावळा हो। हाँ, बड़ा। नारद रे माथे थे बात माथे भरोसो करो। हाँ, विश्वास। कियो नारद माथे भरोसो तो मैं ही को कहियो नी। पण प्रत्यक्ष ने प्रमाण नी जरूरत कोनी, वो चीणा हग लिया बे। हाँ, गुंडा। अरे मैं तो बिने निकलते ने कियो, कियो आ बात तू घणी चौड़ मत करी भलो। पण बे नारद कियो माता, बा थे जाणो थारो काम जाणे, सच्चाई कदी छुपूड़ी को रे नी। हाँ, बात है। आ बात एक दिन चौड़े वेली, बी हूँ पहला पहला थाने करणो वे ज्या। कर लिया। तो अब थे चाहो काई हो? कियो चावां म्हे तो आ ई हां, या तो थे कोई पर्वत दूजो देख लो, का म्हाने कोई कैलाश छोड़ दूजो पहाड़ बता दो। घणो थारे लारे आ रहे श्याम रे, मैं तो हुक तो घणो ही देखी। भांग घोट घोट कहे हो गया। हाँ। धापो थे कोनी, हिरंगार में मैं की मांगाऊं तो थे तो आ राखड़। राख, धोबू पर राख दे दो। हाँ, खा लो। ई राखड़ूं कियो, हिरंगार म्हारो पूरो, हूँ तो थारे लारे ठोकी काई। हेरा में थोड़ो कोण जे सतीवाड़े री पदवी, बा ई नारद है जो बीणो लिया फिरे वो करे प्रचार। प्रचार। तो करूंगा ही कियो, जाय डिगा उस नारी के सत धर्म पति नेम को, छह छह महीना रा बालक कर दे ब्रह्मा विष्णु भेष को, सतियों में एक सती अनुसया दीन पति उपदेश को। जद ब्रह्मा भगवान ब्रह्माणी के कहणे सूं, विष्णु भगवान लक्ष्मी के कहणे सूं और शंकर भगवान पार्वती के कहणे सूं अपने अपने स्थान पर रवाना हुए, मृत्यु लोक रे मायने आवे और तीनों ही काई तो एक रास्ते पर एक जगह तीनों आपस में टकरा जावे, मिल जावे और काई बात बणे, काई राम सभा सुणा देखो। अरे एक तरफ से ब्रह्मा चाल्या, दूजी तरफ से शिव शंकर। एक तरफ। दूजी तरफ से शिव शंकर कैलाश पर्वत पर डोकरो नशा पता कर। या भाई। एक तरफ से विष्णु चाल्या, दूजी तरफ से शिव शंकर, तीजी तरफ से ब्रह्मा चाल्या, ब्रह्माणी से घबरा कर। ब्रह्मा भगवान ब्राह्मण को काळजो भी कमजोर ज्यादा होवे। मते ही रवाना हो गया कि अब तो शक्ति आफर गई है। हाँ। एक जगह टकराए तीनों और मृत्यु लोक रे मायने एक चौराहे पर तीनों खाने में आवता है जो एक जगह मिल जावे। मिले थोड़ा थोड़ा आपस में भेळा भेळा वे विचार कियो रे, ब्रह्मा भगवान एकला आया, पण ब्रह्मा भगवान विचार करे, शंकर भगवान और विष्णु भगवान सिंगल लिखिया है, मातावां कठे? विचार करियो, आपां ने पूछ लई तो कई देख्या लुगायां हीका लाग्या। हैं? तो लागोड़ा तो तीनों हीका, पण आपो आप हमको तो आई। अब सबसे पहले शंकर बोले के विष्णु कहाँ जाय रहे? हे भगवान, आज माता लक्ष्मी नी नजर आ रही, आप कन कियो सफर माथे रवाना होया हो? कियो कां रा होया हो? ए घर रे पालोड़ा ही कियो। हद तो कियो लोकां में करे, आज घरां घरों ही परवार गयो। कियो कुण? कियो नारद। हेर का शंकर भगवान ही नेड़ा हरकिया। बने विष्णु भगवान ही के हगळा री बीमारी एक ही जड़ लाद दी। कियो वो थारे ही आ गयो कईं? कियो बस बी लेण ही बियो बत कियो। अबे कियो मैं सत डिगावण वास्ते हालो। कियो सत जे नहीं डिग्यो तो? कियो नहीं डिगे जण पाछा आपां कोई और कठे स्टॉपेज लां, कठे झोंपड़ी और कठे बणां। जण के एक तरफ से विष्णु चाल्या, दूजी तरफ से शिव शंकर, तीजी तरफ से ब्रह्मा चाल्या और ब्रह्माणी से घबरा कर सबसे पहले शिव जी बोले, कहो विष्णु कहाँ जाय रहे? एक जगह टकराए तीनों कहो, एक जगह टकराए तीनों कहो कहाँ को जाय रहे। सबसे पहले शिव जी बोले, कहो विष्णु कहाँ जाय रहे? अब तीनों के हम तो जाते सत डिगाणे, हम तो जाते उस नारी के सत डिगाणे देश को, बस 6-6 महीना रा बालक कर दे ब्रह्मा विष्णु महेश को। महेश को। सत डिगावण वास्ते रवाना हुया। जद तीनों ही कहे कि आपां आपणे ना बात रो मुद्दो एक बणा लो, सत अब एक हूँ दो बत्ता, दो हूँ तीन बत्ता, अब सत हार कोनी आणो है। तो तीनों ही और जगह बैठ करके काई तो मीटिंग करे, काई बात बणे देखो। अपनी बात पर मर मिटने की कर लो भायां बात खरी। अपनी बात पर मर मिटने की कर लो भायां बात खरी रे भाई, कर लो भायां बात खरी। जगत पिता के लाए तीनों, इन तीनों की नीत फिरी। जगत पिता के लाए तीनों, इन तीनों की नीत फिरी। सती मात की जय। तीनों ही आपस रे मायने मीटिंग करे के अपनी बात पर मर मिटने की कर लो भायां बात खरी। मर मिटना मंजूर है, पण सत नहीं हारनो। अपनी बात पर मर मिटने की कर लो भायां बात खरी। अर जगत पिता कहलाए तीनों, पण इन तीनों की नीयत फिरी। तीनों री नीयत में कांकरा पड़ गया, कणी जगत पिता है बणे अपनी अपनी शक्तियां के कहने सूं भोरिया भाटो बूरे। अब के आपस में समझौता कर लो, कैसे सत डिगाएंगे। आपस रे मायने बात रो मुद्दो एक होणो चाहिए। एक जणो कनी खंचीजे, एक जणो कटीने खंचीजे, तो पाइस पड़ेली कोनी। आपस में समझौता कर लो, कैसे सत डिगाएंगे। तीनों ही कहे कि पॉइंट तो कोई हक रो ही काढो। जको का तो वो वचन पूरो कोनी कर सके, का वचन पूरो करी तो भी आपरो धर्म छोड़नो पड़ी। सत रे। तो कहे, बैठ बणा तीनों एक जगह बैठ अनुमान लगावे, भाई कियां सत डिगावां, कुंकर करां। गाड़ी ले रहा हूँ। गाड़ी ले। आगे कोई सत्संग ही जो हियाळो ज्यादा पड़े हो। एक ही बात, एक दिन खोटी। गावण आळा चारों ही सूरदास आंधा, बजावण आळा होई। जण पांच भजन हुया नी, जितने सभा काई है, हल्ला हल्ला भरीजोड़ी गळे ताई। आ गया, आ गया। अंत थांटा आई है। वो तो असर लाई। भजन जगह सुणनो बिन अल्पाहार करनो पड़े, थोड़ो भोजन कम करनो पड़े। धड़ी धकेलो यूं पार नहीं पड़े। उनके तो के सुंदर भाई का नागालैंड रोड है। आ चावल पसंद है। या दाल करूड़ी। पर कौन कौन ठीक है। बाजरी रोटियां मी मी चूर चूर। हाँ, ना को माई कोई कर। पांच भजनां में लगभग सभा तो उठ गई। वो ढोलक वालो कहे कि बाप जी क्यों फट काढो? हर क्यों ओज को बोल रही लगती 13 तारीख तक बुकिंग है, अजे तारीख 10 ही हुई है। थे इयां करो, हुज्यो, वो गावण वालो कहे, तन ठा घणो। क्या तन बाप रे दिसो घणो कि हम सभा है को। क्यों हूँ बता दूं इलाज तो, क्या ठा करां, क्यों काई, क्यों जोर ऊंचे बोलो, मैं थार हाथ लारे वहां चुप, मैं हम ही त्रिपाल माथे सभा है, तन ठा पड़ जी। नहीं जरवा, आप ही खूंटी खांच नींद लो। जोर सूरदास जी जय बोलिए, बोलो विश्वकर्मा भगवान की जय हो। और तो राम सभा मोकळी है, पण बट काई त्रिपाल खाली है। का? क्यों हुज हुज, क्यों 4 बजे आरती करां जे नींद आवड़ी रहेगी तो? वो ढोलक वालो कहे, बाप जी, मैं नी, जो दिमाग रे मां अलार्म सेट कर लूं नी, बी टाइम थाने कह दूं, घड़ी फेल है मारे। आंधो आदमी आंखें आंधो, पण ये हाचो घणो है। चारों हो गया, हो गया, कोई बाजे माथे 250 रुपया उड़ा। यार, बट पड़ोस में कोई थानेदार साहब रो घर हो, जो बंद कियोड़ो, सत्संग में आने। बे रात रे ड्यूटी माथा, 2:30 बजे भी आया नी जण। देखियो भाई, पड़ोसियां रे जण, भाई, पड़ोसी भेळा बैठा भाई, वहां जाणो चाहिए। गया जण, बे सूरदास जी, सभा रो बढ़ानो कोनी, चारों ही बे नींद ठरकावा। थानेदार जी विचार करियो, ये पेट्रोल बढ़ा दियो रे, तो कोई भजन हुणता तो ये तो नींद ले, टाइम पास करे। विचार करियो, हुई गए जण सभा बिचारी उठ गई, बान कांटा भाई सभा पहला उठ गई। थानेदार जी देखियो, हम थोड़ो सिमटकार बताओ जो के भड़कदी हुए नहीं। बट बाजे माथे आवड़ा नहीं। 250। बाण माथे फेरियो हाथ। हाथ फेर आप छाती कर ली नहीं। जेब गरम हो, छाती नहीं है। यार, घर जार हो गया। अब 3:45 बजे वो आंधो आदमी ढोलक बजावण वालो जाग्यो। अब यहाँ होश हो जाने एक दिन भाई सुबह बेगो उठना तो हकीकत में नींद खुल जाए। यार, पहला में आप यहाँ कहना आज तो खांच नहीं है। हाँ, जण सूरजमुखी हो जा बस। अब सूरदास जी हेलो करियो के बापजी, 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 उठो, उठो। एक प्रभाती भजन बोल दो, 4 बजे की आरती कर दो। अर का बापजी उठता ही काई है, हुजा को आदमी है जो कोई बाजे माथे दो हाथ धर ले, भाई वो पहलो कालो, दूसरो कालो, वो सुर है। वो आंधो आदमी है, बाजे साइड हाथ लगा रिया, सुर बाहर तो ही आवे। भाई, ओ यो अठे, अर का वो हाथ खाली गियो, रिपिया टकरियो कोनी तो। अर का गावण के बाप, लो, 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 तू काई हो? कि तो चोट होगी। मां दी मार, यो काई? क्यों, क्यों जे कोनी 250 रुपया दाई? क्यों है? अरे क्यों बाप जी, 250 रुपया? कियो काई कुण देखी? कियो पहला आरती कर लो, पछे सोचां। आरती कर बण बा अगरबत्ती वही भगवान रो ध्यान धर, चारों ये जो अनुमान लगावे कि कुण ले जा सके रिपिया। छोटी के छोटो अनुमान लगा के बर्दी घेरदार है। 2 नंबर वालो के बूट जालीदार है, 3 नंबर वालो के टोपी सिक्केदार है, 4 नंबर वालो के आप रिपिया लेके तो कोई थानेदार है। अनुमान लगाई और वा जालीदार, टोपीदार, सिक्केदार, थानेदार। दार माथे, दार माथे। कियो थानेदार साहब तो हारे ही रे। कियो हो सके बे ई ले गया। अब बनो 5 बजोड़ी बण बाप जी, बे आपरा पेटी बाजा लेर गया। ठीक है। बण बे साहब है जो एक कोई अनार रो फळ लेवड़ो बा, दड़ियाळ दे, गेंदाळ दे, ऊंची कुदावे बा, दौड़ दौड़ पाछी चिबे, यानी सुबह सुबह बे हेरी लोग वॉकिंग करिया करे, घूमा घूमी करिया करे। गरीब दौड़े पेट खातर, अमीर दौड़े पेट कम करण खातर। सुबह सुबह दौड़िया, दौड़िया यार का बाप जी ने तो देख यार का थानेदार साहब कियो, बाप जी सतराम। कियो कां री सतराम, मेरे डिपार्टमेंट में हगळा चोर ही हो, कोई मिनख ही बसे। कियो बाप जी तमीज से बात करो। कियो तमीज ही है, हूकार और बाई छानो कोनी। अरे हुयो काई? कियो हुयो काई, रात बाजे ऊपर कोई कोई मारा 250 रुपया ले गयो। कियो है, 250 रुपया ले गयो थे, अठे डाट को कराया, कोई भी ले जा सके। कियो कोई कोनी, थानेदार ले गयो। ठीक है। कियो थां कन काई सबूत है, काई प्रूफ है, कोई गवाही है? कियो गवाही के मैं अनुमान लगायो। कियो कुंकर लगायो? कियो टोपी सिक्केदार है, बूट जालीदार है, बर्दी घेरदार है, रिपिया लेके जो थानेदार है। कियो महाराज, ए थे भोबड़ा पर कठी और कठी करिया। अर तो कियो कोई थाने इतो ही ठा पड़े है। चल बा साहब कन हाथ में जकी अनार ही नी कुदावे जकी, बा आपरे जेब में घाल दी। कियो थे बता दो अनुमान लगा, क्या बता आंधा नहीं कर दी तो ही कोई अनुमान लगा बता दो, मारे जेब में काई है, बता दे जण तो ठीक है, नहीं जण चारां ने झूठो इंजाम देवो कोई ने, झूठे चोरी रे इंजाम में थाने गिरफ्तार करूं, 6 महीना री सजा करूं। अबे चारां रे दाणा उपड़न लाग्या, कियो डबा को भादवा से थोड़ी खाली जाइए, 250 रुपया भड़कणी आ जाता। आप कर रखी हो, घर घोचे वहां घोड़ दी। भाई यहाँ कर। घर घोचे वहां घोड़। अब ये देखो, बाबे रो ध्यान करे के भाईड़ा, काई हो सके। जे तो वो छोटी की अनुमान लगाऊं तो लगाऊं तो गोल गोल हाथ फेरतो फेरतो कहे, गोलमाल है। जा बात की तो गोलमाल ही। कियो गोलमाल है? 2 नंबर वाला कहे लालदार है, 3 नंबर वाला कहे दाणेदार है, 4 नंबर वाला कहे साहब थारे जेब में अनार है। साहब कियो भाई पहला दार दार माथे हाथ दियो, अब के नार नार माथे हाथ दियो। थारा अनुमान बड़ो मानो प्रश्न आयो, 250 रुपया तो भाई थे करी हजार हुया मती हम कर दी। 250 रुपया थे लाए जो का हागी लेवो, या 150 रुपया हूँ थाने मारी तरफ इनाम दूं के थारो अनुमान मानो प्रश्न आयो, बोनस दूं। सूरदास जी कहे, ओ तो काम थे जबर करियो, 250 रुपया में तो हम जोड़ रहे, हाउल पांती को चार रो भाग को जाओ, कई बार मैं तंदूरा ठोकी जमा। अब सोचो हो रहा पांती कर लिया, कियो पांती कर लिया, बाप जी वो भड़कटी जार नींद लिया ना। लिया। जहाँ पे शंकर भगवान, विष्णु भगवान और ब्रह्मा भगवान अनुमान लगावे और तीनों ही कहे के वस्त्रहीन हो भोजन दे दो, ऐसा वचन सुनाएंगे। वस्त्रहीन हो भोजन दे दो, द्वार खड़ा दरवेश को, 6-6 महीना रा बालक कर दे ब्रह्मा विष्णु महेश को, सतियों में एक सती अनुसया धिन पति उपदेश को। अब वस्त्रहीन होने रो कहवा जण, या तो बा आपां सामने वस्त्रहीन हो जाए, तो भी बीरो सत डिग जाए, या आपां बठूं भूखा पाछा रवाना कर दे, तो गृहस्थी रो धर्म हट जाए, सत डिग जाए। अब तीनों ही संत विचार करियो, ई रूप में हालां तो आपां ने पहचान ले, ओळख ले, शंकर भगवान है, विष्णु भगवान है, कौन को जाणे? कियो डिजाइन बदल दो। तो तीनों ही संत रो रूप बनावे। ए भगवी चादरा पेरी, भगवा चोळा पेरिया है और कई तो साधु रो रूप बना सती अनुसुईया द्वार पर मृत्यु लोक में आर बठे अलख जगा देवे, काई बात बने देखो। तीनों ही संत भया सती के द्वारे अलख जगाए गया। सत धर्म की जय हो माता, सती के दाग लगाए गया। सत धर्म की जय हो माता, सती के दाग लगाए गया। सत धर्म की जय सुणी जग, भिक्षा लेकर आई है। सत धर्म की जय सुणी जग, भिक्षा लेकर आई है। हमको भिक्षा ना चाहिए माता, भारी भूख सताई है। हमको भिक्षा ना चाहिए माता, भारी भूख सताई है। नाम सुणांगे तेरा जग में, दिन दिन तेरे नाम को। नाम सुणांगे तेरा जग में, दिन दिन तेरे नाम को। 6-6 महीना रा बालक करे ब्रह्मा विष्णु महेश को। 6-6 महीना रा बालक करे ब्रह्मा विष्णु महेश को। बोलो सती मात की। तीनों ही संत बण्या और सती के द्वारे अलख जगाई गए। संत बण बणा और सती अनुसुईया द्वार पर, अत्रि ऋषि के द्वार पर आवे, अलख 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 जगाई है। जद सती मन में विचार करियो, कोई संत है, भिक्षा लेवण वास्ते आया। तीनों ही संत बण्या, सती के द्वारे अलख जगाई रया, और सत धर्म की जय हो माता, सती के दाग लगाई रया। सत धर्म की जय सुणी जद भिक्षा लेकर आई है। तीनां ने भिक्षा करण वास्ते हाथ आगे बढ़ायो है, तो उण टाइम तीनों ही केवे कि हमको भिक्षा ना चाहिए माता, भारी भूख सताई है। पेट में ऊंदरा चक्का ठोके, भूख घणी लागोड़ी है। यार नाम सुणा है तेरा जग में, दिन दिन तेरे नाम को। हे सती, संसार में थारो नाम सुण्यो है, थारी जय जयकार सुणी है, थे तो बहुत बड़ा सती हो। भोजन कराओ। सती अनुसुईया के धिन घड़ी धिन भाग, होने रो हुरज उग्यो। साधु आया बारने, मांगे चार रतन, धूणी पाणी आसरो, सरधा सेती अन्न। अन्न पाणी महाराज, आपरा चरण कमल म्हारा आंगण में टिक जाओ तो म्हारो आंगण पवित्र हो जा। आप म्हारो अन्न ग्रहण कर लो तो म्हारो अन्न पवित्र हो जा। जद तीनां ने मायने ले जावे है और आसन लगावे है। ए बा तो सती ही, बाने कोई चूल्हा थोड़ी जगावणा पड़ता, बे तो आपरे तप हूं ही पकवान बणा लेता। अब तीनों ही मना घणा नेमी बण बणा अलग अलग बैठा है भाई, संत हां। और संत होणो संसार में दोरो घणो है। संत किण केवे? से आधो ने अर ते, ढाई अक्षर है। ढाई अक्षर है संत शब्द रा, से आधो ने अर ते। से यानी संतोष, जिसके पास संतोष रूपी धन है। ने यानी नम्रता, जो नम्र है, विनम्र है, कंवळो है, कंवळो, झुकणो जाणे जको, झुक चाले। और ते यानी त्यागी, जके थोड़ो घणो संसार को त्याग हुए, मोह माया को त्याग राखे, त्याग री भावना राखे। छोड़ने को मतलब नहीं है भाई, त्याग रो मतलब घर बार छोड़ झोली लेर निकल गयो। त्याग को मतलब है कि त्याग की भावना राखे, बिण केवे संत। संत केवे बिण। नहीं तो महाराज कोई गांव में आपणा हंगत हरू करी। अरे। तो कांई है कि हंगत में हरू करी जो हरपंचां रे घर हरू करी जो सभा में आई कोनी कि हरपंचां तो गांव हगळो ही आवे। सभा में आई कोनी, हरपंचां यूं कियो कि महाराज है, कियो कांई, कियो पर गांव रे मायने नी, गवाड़ में बठे जगह मोकळी पड़ी है, और बठे टेंट लगा लिया, और हंगत बठे हरू कर दो। अब गांव गवाड़ में बठे हंगत हरू करी, यां मोटी सभा बैठी, जचार मोटो पंडाल लाग्यो, जण हंता आपरे झोला में, थैला में एक पर्दो काढ्यो, ऊपर पर्दा रे ऊपर नाम लिखावड़ो त्यागी जी महाराज। कि म्हे त्यागी हां, पइया टका नहीं लां। और पर्दो है नी हो, जहां पर्दो छपायो, ऊपर नाम लिखे त्यागी जी महाराज। तो म्हे त्यागी हां, पइया टका नहीं लां। अब यां कर सत्संग हरू करी, मोकळी सभा ही। अगर अबार भगान मामा जी नाचे, जहां कोई सभा में नाचण लाग्यो। नाच पैसा काढ़िया है और बण संतां भजन गायो है। लागा लागा बाण म्हारे, अरे सबदी गुरु रा, घायल हुए ज्योंरी ए माता, लागा लागा बाण म्हारे, ए सबद गुरु रा, घायल हुए ज्योंरी ए माता, परण्योड़ी नार पियर री गम जाणे वो, कोई जाणे नार कंवारी माता, बिना रे विवेक मां फिरे रे भटकती, यूं खावे कुबदा री लातां, लाग्या लाग्या बाण म्हारे, बाण म्हारे, बाण म्हारे। भगत लहरी चूड़ो कोई उठ्यो जो 500 रुपया रो नोट बाजार माथे मिल। लो। बापजी वाह, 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 very beautiful, very nice, your voice is very sweet. कांई मीठो भजन गायो। बापजी कहता, दिमाग खराब है। पर्दो पढ़ियो नहीं? पढ़ियो। कांई लिखोड़ो? कियो त्यागी जी महाराज। कियो म्हे पइया टका नी लां। ओ बापजी, आप तो त्यागी हो। कोई बात कोनी, कठे कबूतरां चुगो चुरा दिया, खा कठे खाए गौशाला। मैं तो दे दे दियोड़ो दान पाछो पाई। अब ध्यान राख्या। आओ। वाह। बड़ा सत्संग जमिया तो बंटो यार भजनां लेण चाले है। यार संतां बड़ा भजन गायो। अरे सतगुरु हेलो रे दाता हेलो मारियो रे सुतोड़ा जागो। भाई को यूं तो गुलाबी कानी वालो 2000 रो नोट लार बाजार माथे है। मेल्यो और का हंत कह थारी टिकड़ी हिरकुड़ी है। अकल भांग खावड़ी थारी। अकल भांग खावड़ी है। पर्दो नहीं पढ़ियो? अरे बापजी, पढ़ियो पण लेरी गयो, लेरी में नोट तो निकल गयो। कि म्हे त्यागी हां, पइया टका नी लां। कोई बात कोनी, हमें ध्यान राख। अब ध्यान राख्या, कियो आओ। एक भाई रे कोई दोई जमी बिकुड़ी। अरे तो जेब रे मां, झोला रे मां 7 लाख रुपया लिया बैठो। विचार कियो, अरे, अरे, जे नहीं हुवे तो आगे डायरेक्टर वाला चुनाव आवे। यार महाराज तो नीत ही त्यागी जी है, तो पइया टका ले कोई। जे नहीं हुवे तो आपां नांव कर दां जो लाख रुपया री गड्डी बाजा माथे निकाल। लोग कहियो तो इयां गुलछर्रा उड़ावे, लाख लाख इयां फेंके, जण जीत गयो नी, बम्बा फोड़ नाखे गाम रा। लोन ही लोन पास कराए। हाँ, अच्छा, दो मकान है, हम तो 30 भळा जी के। भाइयां कर। हम भळे भजन गायो है। अरे बोल सको घटी ताणी बैठो। अरे अगलो भजन गायो। अरे अब कैसे होवे जग में जीवनो म्हारी हेली। लागा सबदां रा तीर जी जी जी। लागा सबदां रा तीर। वाह जी, तरी वो भाई उठ्यो जो तके यो लाख रुपया री गड्डी लार बाजार माथे मेली। लाख रुपया री गड्डी मेलता ही हम तो यहाँ फेर मुंडो साइड में कर के बेटा कितना है? कियो बापजी 1 लाख। कियो ले महाराज गळे में घाल। अरे बापजी वो कहीं थे तो त्यागी जी महाराज। तू चुप रह। त्यागी हो तो 1500 2000 रा, लाख रा त्यागी म्हारे करता आवड़े। तो आजकल रा संत महाराज एड़ा है। कोई 1000 1500 रा त्यागी, बाकी त्याग होणो बहुत दोरो है। जद के तीनों ही संत बण्या सती के द्वारे अलख जगाई रया। या सत धर्म की जय हो माता सती के दाग लगाई रया। सत धर्म की जय सुनी जद भिक्षा लेकर आई है। हमको भिक्षा ना चाहिए माता, भारी भूख सताई है। नाम सुना है तेरा जग में, दिन दिन तेरे नाम को। अरे 6-6 महीना रा बालक कर दे ब्रह्मा विष्णु। अब सती आपरे साधु हाथों हाथ पकवान बणाया, तीनां रे वास्ते कांई तो अलग-अलग आसन लगा देवे, कांई अलग-अलग बाजोट लगा देवे, कांई भोजन लार पूछे, अर तीनों कांई आपस में माटा मका करे, कांई बात बणा देवे। बोलो सती मात की जय हो। केवे, इतना वचन सुण्या सती ने, आसन तीन लगाया है, खीर खांड पकवान मिठाई थाली मांई भोजन लाया है। तीनां ने भोजन परोस करके हाथ जोड़ के सती अनुसुईया पास में खड़ी हो गई। हे महाराज जी, संतों, भोजन ग्रहण करो, भोजन प्रसाद पाओ। उण टाइम तीनों आपस में टमका करे कि हम वो वचन कह दो नहीं। काटो काटो वे। पछे भळे जेड़ो खावां अंदर बेड़ो हो जाई मन। को एक ही ले लियो ना, तो साधारण ना ही पछे रस्ता है। पहला पहला इन्हें कब्जे में ले लो। जद के संत केवे, सती वचन देवो तो तब हम भोजन पाते हैं, और नहीं तो अपना भोजन सांभळो और हम तो वापिस जाते हैं। वचन देवो तो म्हे भोजन करां। सती अनुसुईया हाथ जोड़ करके कहे, हे संतों, हे महाराज जी, वचन है, जो सेवा हाजिर है, आपरे चरणां में खड़ी हूँ, पण आप भोजन करो, आप भूखा चल्या जाओ तो म्हारो गृहस्थ को धर्म हट जाए, म्हारो सत डिग जाए। भाई मन मन के सत डिगो नहीं जाए और कुछ काम है। घणा दिन होया। हाँ, जद के संत केवे, सती वचन देवो तो तब हम भोजन पाते हैं, और नहीं तो अपना भोजन सांभळो, हम तो वापिस जाते हैं। वस्त्रहीन होय भोजन दे दो, द्वार खड़ा दरवेश को, 6-6 महीना रा बालक कर दे ब्रह्मा विष्णु महेश को। वस्त्रहीन होके म्हारे सामने खड़ी रहिजो, पछे म्हे भोजन कर ल्यां। रिया जो म्हे भूखा। वस्त्रहीन होणे रो नाम लियो। सती मन में विचार करियो, भगवान, आ काई बलाई है। जद सती भींत और लाठी रे पीछे आके विचार करियो, आने भूखा काट दां तो आपां सत हार जावां। और सामने वस्त्रहीन हो जावां तो भी आपां सत हार जावां। जद सती थर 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 कांई तो धूजण लाग जावे और कांई बात बणे देखो। इतना वचन सुण्या सती ने, थर रही कंपाय रही। इतना वचन सुण्या सती ने, थर रही कंपाय रही। अब मेरी लजिया राखो राम जी, दासी की इज्जत जाय रही। अब मेरी लजिया रख दो राम जी, दासी की इज्जत जाय रही। और कोई जोर चल्या ना सती का, पति करणों में पेश भई। और कोई जोर चल्या ना सती का, पति चरणों में पेश भई। पति के साक्षी कर लो, ऐसा ही उपदेश दिया। पति के साक्षी कर लो, ऐसा ही उपदेश दिया। ले गंगा जल सिर पर छिड़को, मना लेवो दीनेश को। ले गंगा जल सिर पर छिड़को, मना लेवो दीनेश को। 6-6 महीना रा बालक करे में ब्रह्मा विष्णु महेश को। सतियों में एक सती अनुसया, बिन पति उपदेश को। राम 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 राम। बोलो विश्वकर्मा भगवान की। केवे, इतना वचन सुण्या सती ने, थर रही कंपाई रही। अब मेरी लजिया राखो राम जी, आज दासी की इज्जत जाई रही। हे दयालु, हे सांवरा, अर्जी सुणो तो आप बैठा है। हे प्रभु, ए कुण है, काई बलाय है? मैं तो थारे वचनां में आगी और किया करे। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन ना जाई। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन नहीं जाए। जद के इतना वचन सुण्या सती ने, थर रही कंपाई रही, अब मेरी लजिया राखो राम जी, आज दासी की इज्जत जाई रही। और कोई जोर चल्या ना सती का, पति चरणों में पेश भई, जाकर के अपने पति अत्रि ऋषि के चरणों में लिपट गई है और कहे, हे पतिदेव, बचाओ तो आप है, आज म्हारो सत है जको डिग रियो है। आज मारो मैं सत हारी हूँ। बोले, हुयो कांई? कि इस तरह जो तीन साधु आया है और मने वचना में बांध ली और केवे कि या तो मने अठूं भूखा निकाल दो या मारे सामने वस्त्रहीन हो जाओ। जद भोजन ग्रहण करां। हाँ, जद भोजन ग्रहण करां। तो सती दुखी है। तो अतरे ऋषि पति केवे आपरी स्त्री ने, सती ने कि हे सती, पति केवे रवि साक्षी कर लो, ऐसा ही उपदेश दिया रवि के सूर्य भगवान ने। हे स्त्री, हे सती, रवि को, सूर्य भगवान को साक्षी मान करके ले गंगा जल सिर पर छिड़को और मना लेवो दिनेश को। गंगा जल रो छांटो देवो और भगवान रो नाम लेवो और मुंडे भाग को बिता बिता ही बण जाए। हाँ, ले गंगा जल सिर पर छिड़को, मना लेवो दिनेश को, 6-6 महीना रा बालक कर दे बा ब्रह्मा विष्णु महेश को। अब केवता टेम लागी है, सती केवे महाराज ढबिया लगाऊं ले रहूं। अब सती मायने जा करके गंगा जल की झारी लावे है। तीनों केवे कि मन लागे सत हार गया तो पहला ही शुरू करावे। गंगा जल लाई है, जब सत तो हार गया, आपां जीत में हां। मन रा लाडू खावे जब धाप रे खावे, पछे भूखो क्यों नहीं? अब आई तो तीनां माथे गंगा जल रो छांटो देवे सूर्य।